जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त अभी तक देखे हो आप मन के हमन बर्थडे मनात हन, अउ बर्थडे के खुशी म थोड़ा से नाचा गाना भी चलत हे। त जेखर बर्थडे होइस हे, ओ कोन ए कहिके आप मन के बहुत सारा कमेंट आइस हे, त ओ मोर भाई हर ही हे, मोर बुआ के बेटा। त ओखरे बर्थडे मनात हन हमन। अउ ए जेन ममा नाचत हे, बनियाई म हावय, तेन हरे दुर्गा के पापा। त बहुत झन तो आप मन देख के समझ गे होहा, काबर के ओखर चेहरा भी ह मिलत हे, है ना? त बहुत झन नइ समझे हो, त मैं बता देत हूँ, दुर्गा के पापा ए। अउ वाकई में एकर डांस बहुत अच्छा लगत हे। Happy birthday! अब खाना खाए के पारी हन नानू। गला सुखा गे। नहीं, गाड़ी में बैठे हे। चिंटू गाड़ी के अंदर में बैठे हे। दीदी, हमरो आना चाहिए ना। मैं अपन भाई मन से मिलवात हूँ। ये मोर भाई, मोर ससुराल गाँव रहिथे, मोर गाँव में ससुराल, गाँव में मइके। त ए हरे मोर बड़े अम्मा के बेटा राजू, अउ ए हरे मोर भाई के बेटा राहुल। एकर नाम राहुल हे, अउ एहू बहुत बढ़िया डांस करथे, एकरो डांस बहुत अच्छा लगिस हे। गला सुखा गे रिहिस, पानी नहीं पिया, पानी पी लेते तो मोला खाना नहीं खवातिस। त अभी हमन ह खाना वाना खाए बैठत हन, ओती खाना निकाले के तैयारी चलत हे, एती बैठे के तैयारी चलत हे, अउ एती बैठे के तैयारी चलत हे। एदे त खाना खा लेथन। एती बर मोला लगे बहुत जोर से प्यास, लेकिन मैं खाना खा लूँ, ओकर बाद ही पानी पीहूँ कहिके मैं इंतजार करत हूँ। अउ एती बर अम्मा ह निकाले हे चारादानी। मुर्गा सब्जी बने ना, त मोला ओखर जेन चारादानी रहिथे ना, वो बहुत अच्छा लगथे। जोर से प्यास लागत रहिस, तो पहले पानी। एक संग बैठा तो खाए। नमक वाला लाओ। त एक संग बैठत हन अभी खाए ला। अउ अभी ये समय जब से चिंटू होए ना, तब से बहुत कम ऐसे होथे कि हमन सब झन एक संग बैठ के खा पाथन। ओकर पहिली हमन सब एक संग ही अइसने बैठ के खाना खात रहेन। अउ पड़ोस में एती बर बारात आए हे, त फटाका फूटत हे। बाजा गाजा तो बिल्कुल भी नहीं है, डीजे वीजे कुछ नहीं लगे, बस फटाका फूटत हे। त ओइल मैं दिखात हूँ आप मन ला। अउ ये ह दूसरा दिन के वीडियो, सीधा शाम को ही मैं कोई वीडियो बना पाए हूँ। त एती बर दिया बत्ती लगाए के समय हो गे हे। नानू ह दिया जलात हे अउ मौसम एकदम अच्छा लगत हे, एकदम जैसे बादर कर रहिथे ना, मतलब पानी गिरने वाला रहिथे, वही टाइप के मौसम हे। मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे, त बहुत बढ़िया लगत हे हमन ला ये मौसम ह। अउ मैं आप मन ला भी दिखात हव कि कइसना मौसम हो गे तेला। अउ चिंटू ल लेगत हे गोलू ह खेलाए बर। त गोलू हर चिंटू ल निकाले रहिसे बाहर म, फेर मोला बाहर के भी मौसम देखना रहिसे, काबर के दिन भर म अभी तो निकलत हव मैं बाहर, काबर के दोपहर म बहुत धूप रहिथे। त अभी शाम के मौसम बहुत अच्छा हो गे हे, अउ बाहर म तो अउ मस्त पेड़ पौधा हे, त एकदम मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे। त अभी मस्त ताजा ताजा जेन हवा हे, ओखर मजा लेथन हमन ह। मौसम बहुत ही सुहाना हे, अउ नाम हे ओ टूरी के बहाना हे। त चिंटू कोई ला भी, चाहे कोई भी हो, ओमन ला लड़ाई होत देखही, चाहे हमन होन, चाहे बाहर के मन, त ओमन ला देख के रोए लगथे। बिल्कुल भी वो सहन नहीं कर सके लड़ाई झगड़ा ला। त ओला रोवाए बर, दूसर लइका मन ला रोवाए में बहुत शायद मजा आथे। त बस ओला रोवाए के मजा लेथे लइका मन ह, बाहर निकलथे त। अउ एती बर शाम के समय सब मौसम के मजा ले निकले हुए हे। अउ एती बर गाय गरुआ मन भी कोटना म पियत हे पानी, अउ कुछ खात भी हे। त गाय गरुआ तो ऐसे हमन नहीं रखे, लेकिन कोटना जरूर रख दिए हन बाहर म, ताकि कुछ भी खाना बचत हे तेला ओमा हमन डाल सकिन अउ पानी वानी दे सकिन। ये देख सकथो आप मन, मौसम ला कतना बढ़िया दिखत हे। चल बोल बेटा, पैसा, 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 पेप्सी, नड्डा, नानू, नानू, मामा, गोलू, बाबू, बाबू, अम्मा, अम्मा, डैड, डैड, मम्मा, दादा, दादी, चाचा, चाची, चाची, बुआ, बुआ। पेप्सी, नड्डा, दुर्गा, दुर्गा, बॉल, उल्लू, अनार, रोटी, भाजी, भाजी, कट्टा, आलू, आलू, गाना, शर्मा जथे। गाना, गाना, कांदा, कांदा, डोकरी, डोकरा, ए दाई। अच्छा, आप बाबूजी के नाक कैसे बाजथे बता दे। आजा, आ बताबो। बाबूजी के नाक कैसे बाजथे बता दे। ऐसने? ले, बता दे बाबूजी के नाक कैसे बाजथे। ऐसने बाजथे? ले बेटा, बता दे बाबूजी के नाक कैसे बाजथे। ऐसने बाजथे? बर्ड बोल दे बेटा, बर्ड। तितली। फूल। Fan. Fan. TV. Light. Light. टिकली। टिक्की। टिकली। ना गुदु गुदु, देखा। देख, एमा साग रांधेन, एमा भात रांधेन, एमा खाएन, एमा पिएन, अउ एमा सुतेन। अउ अब गड़ाथे डोकरा। हाँ, ले तैं कर दे। हाँ, अबे पारला ना, एमा साग रांधेन, एमा भात रांधेन, एमा खाएन, एमा पिएन, एमा सुतेन। अउ अब गड़ाथे डोकरा रे। गड़ाथे डोकरा। श्वेता, बोल, श्वेता, श्वेता बोल ना। टाटा कर दे, टाटा कर।